शमशेर अली पंद्रहं सेप्टेंबर उणिवीह सौ से एकटीह ईस्वीअ ते बदीन ज़िले जे ॻोठु कढण में रसूलबख़्श जाफ़रीअ जे घर में जनमु वरितो शमशेर हैदरीअ जी परवरिश संदसि मामे नज़ीर हुसैन हैदरी कई जेको बदीन जो समाजी ऐं सियासी कारकुन हो जंहिंखां मुतासिर थी शमशेर पाण खे हैदरी सॾाइणु लॻो शमशेर हैदरी गवर्नमेंट प्राइमरी स्कूल बदीन मां चारि दर्जा पढ़ियो पंजे दर्जे में सिंध मदरसे कराचीअ में दाख़िला वरिती बाद में ओरिएंटल कॉलेज हैदराबाद मां पहिरियां अदीब सिंधी ऐं पोइ अदीब आलम सिंधीअ इम्तिहान पास करे सिंध यूनिवर्सिटीअ मां सिंधी अदब में बी ए ऑनर्स ऐं एमए कयाई शमशेर हैदरी अदबी बोर्ड में क्लारक तौरु कमु कयो ऐं बाद में त्रिम्बाही महिर रिसाले जो असिस्टेंट एडिटर थियो हू नईं ज़िंदगीअ जो यारहं साल एडिटर रहियो शमशेर हैदरी सदाईं सिंध ख़िलाफ़ु थींदड़ साज़नि ते लिखंदो रहियो सच जो साथारी रहियो सिंधी अदबी संगत खे जियापो ॾियारण में संदसि अहम किरदारु रहियो जॾहिं त हू सिंध ग्रेजुएट एसोसिएशन जे बुनियादी मैंबरनि मां हिकु हो शमशेर हैदरी शाइरी जी शुरुआति आज़ादु नज़म जी सनफ़ खां कई जंहिं बैदि हुन तुंहिंजे में जो निहारेवियो समेत केतिरा ई गीत लिखिया शमशेर हैदरी बहितरीन ड्रामा निगार पिणु हो ऐं हुन अदाकार शाइरु शायर साज़िंदा ऐं फ़नकार पी टीवीअ ते मुतारिफ़ु कराया शमशेरु हैदरीअ जे छपियल किताबनि में इंसान कामिल कारवान करबला तुहिंजियूं ॻाल्हियूं सॼणु तारीख़ सिंध सिंध में आज़ादु नज़म जी अवसर ऐं ॿिया शामिल आहिनि शमशेर हैदरीअ खे संदसि ख़िदमत नेवज़ केतिरा ई अवार्ड पिणु मिलिया जिन में सदारती एवार्ड प्राइड ऑफ परफॉर्मेंस पी टी वी अवार्ड समेत केतिरा ई अवार्ड शामिल आहिनि हिन घणे रुखी शख़्सियत कैंसर जहिड़े मूज़ी मर्ज़ सां मुक़ाबिलो कंदे नेक्स्ट ॾह अगस्ट ॿ हज़ार ॿारहं ईस्वीअ ते कराचीअ जे आगाखान अस्पताल में लाॾाणो कयो संदसि आख़िरी आराम गाह कराचीअ जे तारीख़ी क़ब्रुस्तान चौकुंडीअ में ताजिल बेवस जी मज़ार भर में तोड़े जो शमशेर हेदरी अॼु असां में नाहे रहियो पर संदसि अदबी ख़िदमतुनि नेवज़ सिंध खेसि सदाईं सारींदी रहंदी